तो संगवारी हो, ये हरे मोर ब्लॉग के दूसरा वीडियो और हमन ह निकल गेन मैहर से संगवारी हो। अभी जाथन अमरकंटक। अभी तो बांधवगढ़ जाबोन, बांधवगढ़ में कुछ देखे बर मिलही तो दिखाहूँ संगवारी हो, अगर नहीं मिलही तो सीधा अमरकंटक में मिलबो संगवारी हो। तो आप मन ह बने रहू। अब बीच में संगवारी हो, मन ला हिरन देखे बर मिलिस हे, दिखा देहूँ। रुकना, रुकना, दे, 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 दे। शीशा वाला चढ़ा दे, कूद देथे। जाओ। देख तो बेंदरा मोबाइल झटक। ओ हिरन, ओ दऊ, ओ दऊ हिरन। वो आज रे छोटा तोर ममा मन ला देखते रे, कैसे झांकत रे। मोर भांचा पाँव पर लगे। हिरन तो ना, ना, जंगल है कि। यहाँ देख तो बेटू, यहाँ पीछू, पीछू आवत हो। यहाँ देख तो। हिरन बच्चा, बच्चा। तो संगवारी हो, अभी सुबह के 6 बजत हे, हमन अमरकंटक पहुंच गए हैं। रात में ही पहुंच गए रहे संगवारी हो, खा पी के सो गए रहे हवन। और अभी आए हवन सूर्योदय देखे बर। त आप मन भी देखहू संगवारी हो मोर शॉर्ट वीडियो में। अभी तो नहीं डाल सकूँ मैं, काबर कि ऐसी व्लॉग वाला नहीं बनाए हूँ, ओला शॉर्ट डाले बर ही बनाए हूँ वीडियो ला। त आप मन शॉर्ट वीडियो में जाके देखहू संगवारी हो, और मोला चैनल ला सब्सक्राइब कर दू। त बने रहो संगवारी हो। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक नया ब्लॉग में। त आज हमन आए हवन अमरकंटक, और टूरी ना एकदम रोवत हे। हमन सूर्य भगवान के दर्शन करके आत हन संगवारी हो, और शॉर्ट वीडियो में दिखाहूँ आप मन ला। ये मम्मी, मम्मी, अब बेंदरा यहाँ दे, ओ दे। ए देख तो, देख तो, देख तो, ये दे, ये दे। संगवारी हो, बने रहो मोर ब्लॉग में। अब हमन जाबो, ओ देखो सूर्य भगवान दिखत भी होही आप मन ला। तब हमन जाबो, कहाँ जाबो केशु? नहाए बर कहि दे। कहाँ? झरना में कहि दे। हाँ, त हमन अभी झरना देखे जाबो संगवारी हो, वहीं नहाना है और केशु ल खउआ खवाना है ना केशु? बहुत भीड़ है संगवारी हो, आप मन कुछ कैमरा से दिखात हूँ, हाँ। और देखो कितना भीड़ है, और इतना गाड़ी मोटर। बेंदरा मन ला देख तो कैसे वही दे, वही दे, वही दे, वही दे, वही दे। ना? हाँ, बेंदरा है। कहाँ गे रहेस? ओती कहाँ गे रहेस? ओती कहाँ गे रहेस? मेला। मेला गे, तू मुंडी गे रहेस। संगवारी हो, बेंदरा मन ला देख सकथव आप मन ह, कइसे निकालत डिग्गी से सामान ला तेन ला। अगर आप मन कभी अमरकंटक आहू त अपन सामान ला एकदम अच्छा से सावधानी से रखा संगवारी हो, नहीं तो एकर मन के मारे ना कुछ नहीं बाची। मार दो मनु। वो देखना बेटा, वो देख। वो देख। हेर दरी दई सही मो। कपड़ा, हाँ, कपड़ा हे। अब इसने फेंक के जाही, धर के जातिस नहीं हो माँ। हाँ। वो आदमी कस खोजत देख ना। हाँ, फेंक दिस हे। अब नीचे मुंह खोजत हे। तो संगवारी हो, अभी जाथन हमन ह नहाए बर कपिल धार झरना, वहाँ देखबोन भी और नहाबोन भी। त आप मन कंटिन्यू बने रहो संगवारी हो, पूरा अमरकंटक के वीडियो दिखाहूँ मैं ह। हमन पहुँच गए संगवारी हो कपिल धारा और यहाँ पार्किंग कर दी। मोर वीडियो में। तो संगवारी हो, अभी जाथन हमन कपिल धारा नहाए बर। नहाबोन कि नहीं पता नहीं है ना। केशु, कहाँ जाथन बता दे। कपिल धारा बोल। कपिल धारा। संगवारी हो, बहुत ठंडी है, बहुत ज्यादा। चल तो केशु, धुआं दिखा दे तोर मुंह, धुआं ला। ऐसे कर, ऐसे कर ना, ऐसे जोर से। नहीं आत तो। संगवारी हो, ये जो पानी बहत ना, यही गिरही झरना मा, त आप मन ला दिखात हूँ मैं आगे में। देखो संगवारी हो, और ये जो खाई दिखत ना, वही में गिरत हे, वो वहाँ से जाना है रास्ता से संगवारी हो। त आप मन ह बने रहो कंटिन्यू ब्लॉग में, और गे हो कि नहीं, तेला कमेंट में जरूर बता संगवारी हो। और मोर ब्लॉग अच्छा लगत कि नहीं, तेन बताहा, काबर कि मोला आए नहीं, सीखत हूँ अभी ब्लॉग बनाए बर। त देखो संगवारी हो, नहाना है, बाप रे, दिखत भी तो नहीं, उद्दी दिखत संगवारी हो थोड़ा से, वही में हमन ला भी नहाना है बे। आ रहे हैं, आ रहे हैं। आ रहे हैं, तो दे, इसमें झरना देखो ना। हमरा आदमी भी नहीं उतना ज्यादा से हाथी में बुलके तेन हमरा थोक थोक। हाँ, वो। हाँ, आ सकत रहे। तो संगवारी हो, ये दे उतरत हन हमन ह, ओ दे देखो, ये सीढ़ी से उतरे हवन। अब जाथन झरना कुती नहाए बर। और ये देखो संगवारी हो, ओदे दिखत होही आप मन ला झरना ह, वही में नहाना हे संगवारी हो। सब नहावत हे, ओती एकदम बेंदरा उंदरा हे ना संगवारी हो, पूरा कपड़ा उपड़ा ल ना धर के भग जथे बेंदरा मन ह। त आप मन ह देखा संगवारी हो, मैं ज्यादा नहावत उहावत तो नहीं दिखा सकों, काबर कि सब नहावत रही त कैसे दिखाऊं संगवारी हो ब्लॉग में। यही हरे संगवारी हो कपिल धारा झरना, और एकरे जस्ट नीचे में दूध धारा है, जहाँ हमन ह नइ गेन संगवारी हो। ये ले। अब करत हन नाश्ता संगवारी हो, नहा वहा के फिर तैयार होके जाबो। तैयार भी हो गे रहेन संगवारी हो। अब हमन निकल गे मंदिर दर्शन करे बर माँ नर्मदा के। त आप मन भी दर्शन करो संगवारी हो मोर साथ। और भीड़ तो बहुत ज्यादा है संगवारी हो, एकदम सीजनल टाइप, एकदम ना पूछो ही मत, इतना भीड़ है पूरा। अरे मन बने व्हाइट व्हाइट पहिने दोनों कोई। दक्षिणी धर के बैठे लागी। नहीं लगा दाई हमको। कैसे सावधान अलग। यहाँ से इंटर होन संगवारी हो दर्शन करे बर मंदिर में, और देख सकत हो भीड़ तो बहुत ज्यादा हवय, और शायद तक ये देखो लाइन भी लगे संगवारी हो, मैं बोले ना बहुत भीड़ है, लाइन लगना ही पड़ेगा, और लाइन लगे है संगवारी हो, बहुत भीड़ है, बहुत धूप है एकदम ज्यादा। देख। और ये शिवलिंग हरे संगवारी हो, हमन तो माँ नर्मदा के दर्शन करे बर नइ गेन, काबर कि बहुत ज्यादा भीड़ रहिस हे और लाइन वाइन पूरा बिगड़ गइस ना संगवारी हो। तो देख सकत हो कैसे खड़े हे मन तेला, त हमन नइ गेन संगवारी हो, दूर से ही प्रणाम करेन माता जी ला। और देख सकत हो ये दे पूरा मंदिर हवय नर्मदा के, और यहीं से ही निकले हे माँ नर्मदा। और ये हाथी यहाँ के बहुत मतलब फेमस हे, हाथी ह यहाँ से मतलब नहाकना पड़थे कहिथे भाई, और सब नहाकत भी रहिस हे, लेकिन हमन ह नइ गे हन, काबर कि बहुत भीड़ रहिस, बहुत धूप रहिस हे, अउ हमन साथ हमन के बच्चा भी रहिस ना संगवारी हो, त हमन ह उतना नइ कर पाहन। त ठीक है संगवारी हो, देखत रहो, बने रहो कंटिन्यू। देख सकत हो संगवारी हो कितना मस्त से, और ये देखो माँ नर्मदा उद्गम कुंड लिखा है, यहाँ से ही उद्गम होए संगवारी हो। यहाँ पूरा कुंड ही कुंड दिखाई देही सब कुती। त देखो संगवारी हो पूरा वहाँ भी कुंड है, और ये दिखात हूँ मैं आप मन ला कुंड ला पूरा। ये देखो संगवारी हो कुंड मस्त से, और ये मा जो ना पैसा चढ़ाए ना संगवारी हो, चढ़ाथे नहीं का, तेन पूरा एकदम दिखत रहिस हे, इतना साफ हे पानी ह। देखो, देखो आप मन दिखात हूँ मैं आप मन ला। ये देखो संगवारी हो, मैं बोले हूँ ना, एक एक ठन सिक्का ह 10 के, 1 के, 2 के सब चिन्हात हे संगवारी हो। और ये माता हरे और ये ती सब एकदम भीड़ हे, एकदम ज्यादा। और मैं ना आप मन ल एक चीज दिखात हूँ, देखो, वो देखो संगवारी, ये और कुंड हरे अलग से, वो अलग हरे, ये अलग हरे, ये वाला अलग कुंड हरे संगवारी, और ये अलग हरे। त एमा ना सांप रहिस हे, ये देखो, देख सकत हो संगवारी हो, कतना मस्त से हमला दर्शन देवत हवय प्रभु ह। तो संगवारी हो, ये फाइनली लुक हरे अमरकंटक के, पूरा नर्मदा कुंड, नर्मदा माँ के मंदिर, राधा कृष्ण के मंदिर, राम मंदिर सब हे संगवारी हो यहाँ। तो देखो वहाँ लिखा है माँ नर्मदा मंदिर। त देख सकत हो संगवारी हो, आप मन आए हो कि नहीं, कमेंट में जरूर बताओ मोला। और ये हरे कुंड संगवारी हो, जहाँ नहा के ही दर्शन करना होथे, लेकिन हमन यहाँ नहीं नहाए हन संगवारी हो, हमन गे रहेन कपिल धारा और यहाँ सब नहावत रहिस हे। और ये मन ला देखो संगवारी हो, एक के जगह ना चार चार कटोरा रख के बैठे रहिस संगवारी हो ये मन ह। और मैं आप मन ला एक चीज दिखात हूँ, देख सकत हो कुआं में ना हैंडपंप सेट करे हवय, कितना मस्त से, पहली देखे ल मिले ये सब। तो संगवारी हो, हमन घूम रहे नर्मदा, मतलब अमरकंटक ना। त अब हमन जाबो घर। त बाय बाय संगवारी हो।